presented by Public Music Mathli। यही कारण थोड़ी पे FIR बहिल बा FIR बहिल बा DJ अमित तिवारी अपहर। यही कारण थोड़ी पे FIR बहिल बा FIR बहिल बा FIR बहिल बा भइल घटना या चटना यार भइल बा एहो यार भइल बा भइल घटना या चटना यार भइल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा बड़ा रिस्की ओकर हथियार भइल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा बड़ी घटना या चटना यार भइल बा यही कारण धोरी पे FIR भइल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा FIR बहिल बा DJ अमित तिवारी अपहर। प्यार में पार साला हद रहला हो हमरो मन गदा गद रहला हो फंस गनी केहू न संघाती बा निर्दयी सारा मर्दों के जाती बा निर्दयी सारा मर्दों के जाती बा प्यार में पार साला हद रहला हो हमरो मन गदा गद रहला हो फंस गनी केहू न संघाती बा निर्दयी सारा मर्दों के जाती बा हमर मजनू बड़ा खून खार भइल बा खून खार भइल बा हमर मजनू बड़ा खून खान भइल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा बड़ा रिस्की ओकर हथियार भइल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा FIR बहिल बा DJ अमित तिवारी अपहर। कृष्णा बेदर्दी या राजू राजा हो उनका करनी के भगवतानी फल लब अब नहीं करे के मन करता बाकी का कहीं देह गाना गन करता बाकी का और का कही हो कृष्णा बेदर्दी या राजू राजा हो उनका करनी के भगवतानी फल लब अब नहीं करे के मन करता बाकी का कहीं देह गाना गन करता यो खटिया पर घटिया कारोबार भइल बा यो खटिया पर घटिया कारोबार भइल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा बड़ा रिस्की ओकर हथियार भइल बा यही कारण धोरी पे FIR बहिल बा बड़ी घटना या चटना यार भइल बा यही कारण धोरी पे FIR भइल बा। पब्लिक म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो मरवारा चौक सिंघिया समस्तीपुर।